देख लो एगो नातियो बउगे तो खाली पिटवावता दादा ले आ एगो लइका बाकी खाली अपने घुमही में रहता। खो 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 अरे अरे ओने कहा रे है ना थोड़ा दिन भर ये ना काम करवावत रहत जा अपना लइका के तनिको समझावत रह आए कि दादा दिन भर काम करते रहत करवाओ तो जो ठीक है करवाओ तो जा करवाओ कहे रे बच्चे दवा तोरा दादा के संगे हाथ ना बटावे के चाहिए रे। हम फेकना के बेटा बाजार में गई रही उ रंग हमरा पर डाल देला होली चढ़ल बा हम ओकर भौजाई हो जाई हई। दादा से 2 रुपया हम मांगत रही काहे ना दिला हवन 2 रुपया में खिया जीतन 2 रुपया दे दिल रहतन त काम ना करई थी 2 रुपया ना दिला हवन। दादा बिचु पैसा बा रे हमरा से कहले रहते 10 रुपया 20 रुपया के खैनी बीड़ी खा के रोज छूट देतो न कहां से होतो उतना उ त बुढ़ाऊ के हम न दी ना 10-20 रुपया ओकर में से 2 रुपया ना देतन ना करम एगुड़ो काम। ए चली चली का काला चली चली घरे चली ठीक बा चल तनी लेकिन बेट चोदवा के आज के बाद खाना एकदम बंद कर देवे के बा। बाबूजी बाबूजी हां जा तनी तनी खाना वाना खा के आव तनी रउआ पीटी न ठीक बा जा खा के आव तब हाथ बटाई हम एगो नाती बाकी अपने खाली धूम में रहता एगो लड़का बाकी देखो तनी काम हम करता कि ना नाती के सही में भगा देवे के बा लड़का ठीक कहता। जो जो बेटी जो जो ऐठा तड़े आ तोर ऐठा हम छुटकावत सांझ के आवो निया ले छुटका लियो अच्छा या तो भई सर एकदम नालायके भई 1-2 रुपया खातिर दादा संगे काम नहीं खे करत हम दिन भर ओने हम काम करत नहीं कम से कम दादा के संगे तोरी ओरी पिटवाई तो घरे के काम होइत कि ना होई का जी कोनो बात सोचते का अरे हो का एगो बेटा भइल बा त नालायके भइल बा साल भर में शादी ओकर करे के बा आ नालायक गिरी करत जाय दिन भगवान जी देले बन तो सन के ना देले बन का करल जाई अब। हाँ हो एगो बेटा होलो सन तो उहे कपार पर चढ़ के हो रहा बुंजेला सन। हां छोड़ दो भाग गिल ना जा खाए लाओ हमरा के खाई हम जाई काम पर। ठीक बा हम धोइन पानी लेका ले तो हम ठीक तब एगो लइको बो त कहता कि आवत तनी बाबू पीट अभी तक आइल ना तूफान भैया ए तूफान भैया के जी का जी अरे तूफान भैया कहां बा काम पर लिया जाके खाना खाया लड़न लिया जाके काम पर वो तो खाना के कोनी ना कोइला नी। अच्छा चल गुलान हां ठीक बा चलो तनी चाचा प्रणाम खुश रह का करतनी अकेले रौरा का देखो तोरा के एगो लइका कह के गइला के पीटा हमें आवत है। हां तो तनी खैनी दी ना मन कर त खैनी नहीं खे हमर बुरा गुलड़ुए। अच्छा खैनी खइबो बैठ हाल चल का बाजी ठीक है बा के का हम बताई अभी तुरंत कह के गइल लइका बा कि बाबू पीटा हम आवत नहीं। हां के जन कहां त निकल गइल अरे उ कहूँ जात नहीं कन हमारा संगे काम पर लागल बड़न उ आइल रही उनकरा के बोला लावे खाना खाए के टाइम हो गए ना। अच्छा तो काम करे गइल तो कहे के न रहे कि बाबूजी हम काम कर जातनी का दिक्कत हो का खैनिया बनाई थोड़ा हमारा लेट हो जाई खैनी न खइबो हां तनी बनाई या का दिक्कत बा का कुछो हां एगो नाती बउगे दिन भर संगे बैठल रहे आ कहला है कि तनिक पीट तो कहता कि ना पीटावा भाग के खिसिया के गइल ह। अच्छा ई बात बा हां चली जाय दी उ कुल होखेला परिवार में तो बाबू कब तक अब दादा साथ दी हन हां नाती के बात तो इहो बढ़बे कइल बा चली जाय दी हमार लेट होता छोड़ दी खैनी न दी अब जाता नहीं हम काम पर लागे। ठीक बा निकल आवत ना ए बार लइका हो तब ओकरा के न बता कह देते।